अरे ये चाची सुना तारू। अरे हई आजकल के पतो ही बाड़ी सन। ई त खाली डीजे पर कमर हिलता है आजकल। ई त अपना जौन हमनी के पारंपरिक गीत बा सारा दुनिया भुला जाता टे। उ जौन हमनी के दादी लोग गावत रहल हलो उ तनी गा दया गवा से कि लोग पिछवा से गावस लो तनी कढ़ावा हो चाची। कढ़ावा कवना देखता ई नु गीत हटे जौन हमनी के दादी अम्मा के जमाना के गीत बाटे। कितना मनमोहक गीत लागेला। ये गीत के तहाँ लोग भुला गए लो। अरे ई गीत तनी अपना अपना माई से दादी से ई कुल सीखल है हमार भौजी। ए हमार जवान को भौजी नौको दीदी जितना जितना सभे लोग बा सभी के हुआ अपन पारंपरिक गीत गावे और ये गीत कुल सुने बजावे गावे। कार्य मीरवा ए कुंती दीदी इन बात भइल देखता कितना सुंदर लागल। कार्य बिंदावली दीदी अच्छा लागल नु खूब मजा आइल नु। इहे त गीत हमनी के दादी अम्मा के जमाना के देखता कितना मनमोहक लागल। एंगल म्यूजिक कुमार रमेश की प्रस्तुति। म्यूजिक बाय एंगल म्यूजिक।